जो मनीष तुमको समय देवा जरूरी भावुनी सी कौन तुमको साथ दब। लोके सारा दुनिया रे शांति को खोजती किंतु निज को खोजिबा भूली जाती। बहुत खास होइथांती से लोक जी आपणक कथारू आपणक दुख आउ सुख कौन जानी पारे। प्रेम रे जदि लुह आसी जाए तेबे बुझी जातु प्रेम सच्चा। मृत्यु आउ प्रेम भितरे गोटे समानता अच्छी। ए दुहे न जणे जीवन को चली आसंती। बहुत कष्ट हुए जेबे आपण को बुझीबा वाला भूल बुझी थाए। केबे केबे बुझी होई न थाए भाग्य सबु बेले भल मनीष सहित खराब खेल काहेकि खेली थाए। देखे हेबारे जीवन चली न थाए फ्रेंड्स, काहेकि ना किछि संपर्क भरोसा रे तुलेइबा को पड़ी थाए। केबे केबे किछि न बुझीबा भूल बुझीबा ठारू भल होई थाए। बेले बेले मनीष सतरे थकी जाए चुप रही रही कष्ट सही सही आउ धैर्य धरी धरी। काहाकू धक्का दे भाबनी जे तुमे बहुत चालाक। एक कथा भाब से केते भरोसा करिथिला तुमको। निज लोक ही घर भांगती कारण बाहर लोक बा केमिति जानिबे जे घरर केउ कांथ शक्त आउ केउ कांथ दुर्बल। विश्वास एवं धक्का गोटे मुद्रार दुईटी पार्श्व। केतेबेले मुद्राटी ओलटी जीव कही हेबो नाही। जीवन रे भूली जाओ से मानंकु जेउ मानंकु तुमे केबे क्षमा करि परिबो नाही आउ क्षमा करि दियो सेई मानंकु जाहाकु तुमे केबे भूली परिबो नाही। ए जीवन हमकु जहा किछि दिए ताठु खूब अधिक आम ठारू छड़ेई नहीं थाए। किछि समय चुप रही तो देख किछि प्रश्नर उत्तर आपे आपे मिली जीवो। सच्चा प्रेम रे जेबे केही काहाकू बहुत मिस करे सीए एई दुईटी काम करि थाए। सीए तुमको किछि काम नथिले मध्य बाहाना करी कॉल करि थांती। छोट मोट कथा को नहीं सीए तुम सह कथेबा मात्रे झगड़ा करि थांती। पुणी सॉरी कही निजे मन दुख भी करि थांती। इज्जत समस्त को दरकार हेले बदल रे केही देबाकू चाहती नहीं। केबे ताकू भी भल पाइकी देख जी बिना स्वार्थ रे तुमको भल पाती। समय बहुत किछि शिखई दिए लोकंक सह बंचिबा भी आउ लोकंक बिना बंचिबा भी। इज्जत केबे कौनसी मनीषर होई न थाए। प्रकृतर इज्जत आवश्यकतार होई थाए। आवश्यकता शेष तेबे इज्जत भी शेष। जी तुमको बुझुनी ताकू बुझेबा किछि दरकार नहीं। काहेकि ना आज सिना से तुमकर मूल्य बुझुनी हेले काली बुझी जीव जेतेबेले तुमे ता पाखरे नथिबो। मने रखंतु जेमिति औषध चिन्हिबारे भूल ही गले जीवन चली जाए ठीक सेमिति मनीष चिन्हिबारे भूल ही गले जीवन नष्ट हो जाए। बेले बेले सबु दुख कष्ट को लुचि मु भल अछि बोली कहिबाकू पड़ी थाए। काहेकि ना अकुहा दुख को बुझिबार शक्ति समस्तଙ୍କ पाखरे न थाए। मनीष जीवन रे किछि लोक एमिति आसी थांती जेउ माने किछि मुहूर्त रे सुख दे जीवन सारा पई दुख दे जांती। सेही लुह मनीष को भितर भांगी दिए जहा अंधार राति रे चुपचाप बही थाए। प्रेमर आरंभ आखिर होई थाए हेले प्रेमर मूल्य भी आखि को ही देबाकू पड़ी थाए। काहाकू मने पकई बारंबार कांदिले हृदयर दुख कमी न थाए। प्रेम तो भाग्य लेखा थाए। काहा विरह रे जलिले केही निजर होई न थाए। काच आउ संपर्क उभय ही समान होई थाए। सेमानक भितर केवल एतिकी फरक थाए। काच भूल रे भांगे आउ संपर्क भूल बुझामणा रे। आदर करंतु सेई लोक मानंकर जी आपण को बिना स्वार्थ रे भल पाआंती। झड़ी जाइथिबा पत्र एई कथार उदाहरण। जदि बोझ होई जिबे निज लोक भी दूरेई देबे। रागरे मनीष बेकार कथा तो कही थाए किंतु केते थर मनर कथा कही जाई थाए। कांदिले मनीष कमजोर हुए ए कथा पूरा पूरी भूल। बरम भांगी जाइथिबा मनीष शेषरे सबुठु अधिक मजबूत होई जाए। किछि संपर्क रे लाभ होई न थाए सत किंतु जीवन को अमीर बनेई दिए। केते थर संपर्क भी दुई लोकर जिद्दी आगरे बहुत न्यून होई जाए। कहा बजार रे केबे छोट हुओनी फ्रेंड्स, कारण क्षमा करिबा वाला मनीष क्षमा तो करि देई थाए
କିନ୍ତୁ ତା ହୃଦୟରେ ଆଗ ପରି ପ୍ରେମ ରହି ନଥାଏ। ସମ୍ପର୍କ ବି ବେପାର ପରି ହୋଇଯାଇଛି, ପ୍ରେମ କମ୍ ମତଲବ ଅଧିକ। ସଫଳତାରେ ମିଠା ମାଗିବା ଲୋକ ଅସୁବିଧା ବେଳେ ନଜରକୁ ଆସିନଥାନ୍ତି। ଧୋକା ଦେବା ବାଲା କେବଳ ବାହାନା ଖୋଜୁଥାନ୍ତି, ଆଉ ସାଥ ଦେବା ବାଲା ରାସ୍ତା। ଆପଣ ଯେତେ କମ୍ କଥା କହିବେ, ଲୋକ ଆପଣଙ୍କ କଥା ସେତିକି ଶୁଣିବାକୁ ଚାହିଁବେ। ସେଥିପାଇଁ ଯେବେ ଦରକାର ପଡ଼େ କଥା କୁହନ୍ତୁ। ମରିବା ବାଲାକୁ କାନ୍ଦିବା ବାଲା 1000 ମିଳିବେ, କିନ୍ତୁ ଯିଏ ବଞ୍ଚିଛି ତାକୁ ବୁଝିବା ବାଲା କେହି ଜଣେ ମିଳିନଥାଏ। ଲୋକଙ୍କୁ ସମୟ ଦେବା ଶିଖ, ସମ୍ପର୍କ ଆପେ ଆପେ ମଜବୁତ ହେଇଯିବ। ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିବା ଜିନିଷ ସବୁବେଳେ ଦୁଃଖ ଦେଇଥାଏ, ଯେମିତି ହୃଦୟ, ନିଦ, ଭରସା ଆଉ ସବୁଠୁ ଅଧିକ ଆଶା। ଜୀବନରେ ଦୁଇଟି ଜିନିଷ ବହୁତ ଖାସ୍ ହୋଇଥାଏ, ଗୋଟିଏ ହେଉଛି ସମୟ ଆଉ ଅନ୍ୟଟି ହେଉଛି ପ୍ରେମ। ସମୟ କାହାର ହୋଇନଥାଏ, ଆଉ ପ୍ରେମ ସମସ୍ତଙ୍କ ଦ୍ୱାରା ହୋଇନଥାଏ। ଯେବେ କାହା ସହିତ ଦରକାର ଠାରୁ ଅଧିକ ପ୍ରେମ ହୋଇଯାଏ, ତ ସେଇ ପ୍ରେମ ଖୁସି ଜାଗାରେ ଅଧିକ ଦୁଃଖ ଦେଇଥାଏ। ମିଛ ପ୍ରେମ କରୁଥିବା ଲୋକ ବାରମ୍ବାର ଏଇ କଥା ପଚାରିବ, ମୋ ପ୍ରେମ ଉପରେ ଭରସା ଅଛି ତ? ଆଉ ଏମିତି ଲୋକ ହିଁ ଭରସା ଭାଙ୍ଗି ଚାଲିଯାଆନ୍ତି। ଲୋକମାନେ କାହା ବିଷୟରେ ଭଲ ଶୁଣିଲେ ସନ୍ଦେହ କରନ୍ତି, ଆଉ ଖରାପ ଶୁଣିଲେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ବିଶ୍ୱାସ କରିଯାଆନ୍ତି। ଯଦି ତୁମେ ସେତେବେଳେ ହସି ପାରୁଛ ଯେତେବେଳେ ତୁମେ ପୁରା ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଛ, ତେବେ ମନେ ରଖ, ଦୁନିଆର କୌଣସି ତାକତ ନାହିଁ ତୁମକୁ ହରେଇ ପାରିବ। ନୀରବତା ଓ ଧୈର୍ଯ୍ୟ ଠାରୁ କୌଣସି ବଡ଼ ଗୁଣ ନାହିଁ। ନୀରବତା ଦ୍ୱାରା ଯେକୌଣସି ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କରାଯାଇପାରିବ ଓ ଧୈର୍ଯ୍ୟ ଦ୍ୱାରା ସମସ୍ତ ବିପଦକୁ ପାରି କରାଯାଇପାରେ। ଖରାପ ସମୟ ଜୀବନ ସାରା ରହେ ନା, କିନ୍ତୁ ଖରାପ ସମୟରେ ଯଦି କେହି ଖରାପ ବ୍ୟବହାର କରନ୍ତି, ତାହା ହିଁ ସାରା ଜୀବନ ମନେ ରହେ। ସମ୍ପର୍କକୁ ସମ୍ମାନ ଦେଲେ ହିଁ ଆପଣ ସମ୍ମାନ ପାଇବେ, ନହେଲେ ଏମିତି ଏକ ଦିନ ଆସିବ, ସମ୍ପର୍କ ତ ଥିବ କିନ୍ତୁ ଆପଣାର କେହି ନଥିବେ। ଯିଏ ଅନ୍ୟର ମୁହଁରେ ହସ ଦେଖିବାକୁ ଚାହିଁଥାନ୍ତି, ଉପରବାଲା ତାଙ୍କ ମୁହଁରୁ ହସ କେବେ ଶେଷ ହେବାକୁ ଦେଇନଥାନ୍ତି। ସମ୍ପର୍କ ତାହାକୁ ହିଁ କୁହାଯାଏ ଯେଉଁଠାରେ ଶବ୍ଦ କମ୍ ବୁଝିବା ଅଧିକ ଥାଏ, ଯେଉଁଠାରେ ଝଗଡ଼ା କମ୍ ପ୍ରେମ ଅଧିକ ଥାଏ, ଯେଉଁଠାରେ ଆଶା କମ୍ ବିଶ୍ୱାସ ଅଧିକ ଥାଏ। କଷ୍ଟ ତ ସମସ୍ତଙ୍କ ଜୀବନରେ ଆସେ, ବାସ୍ ଫରକ ଏତିକି, କିଏ କାନ୍ଦିକି ଦେଖେଇ ଦିଏ ତ ଆଉ କିଏ ହସିକି ଦେଖେଇ ଦିଏ। ପ୍ରେମ ଏମିତି ଏକ ଶବ୍ଦ ଯାହା କହିବା ପାଇଁ ଗୋଟିଏ ସେକେଣ୍ଡ ଲାଗିଥାଏ, ତାକୁ ଅନୁଭବ କରିବାକୁ କିଛି ସମୟ, ଆଉ ପ୍ରେମର ଅଙ୍କ କଷିବାକୁ ସାରା ଜୀବନ କମ୍ ପଡ଼ିଯାଏ। ରୁଷି ଯାଇଥିବା ମଣିଷକୁ ମନେଇ ହୁଏ, କିନ୍ତୁ ବଦଳି ଯାଇଥିବା ମଣିଷକୁ କେବେ ମନେଇ ହୁଏନି। ଦୁଃଖ ଭୋଗିବା ପରେ ସୁଖର ମଜା ବି ନିଆରା ଲାଗେ, ଯେପରି ଅନ୍ଧାର ରାତି ପାହିବା ପରେ ସୁନ୍ଦର ପଦ୍ମ ଫୁଲଟିଏ ଫୁଟିଥାଏ। ଅତୀତ ଆଉ ଭବିଷ୍ୟତ ଦୁଇଟା ହିଁ ଅଦ୍ଭୁତ। ଅତୀତକୁ ଫେରି ପାଇବେ ନାହିଁ, ଆଉ ଭବିଷ୍ୟତକୁ ଦେଖିପାରିବେ ନାହିଁ। ଅଥଚ ମଣିଷ ଅତୀତକୁ ନେଇ କଷ୍ଟ ପାଏ, ଭବିଷ୍ୟତକୁ ନେଇ ଚିନ୍ତା କରେ, ଆଉ ବର୍ତ୍ତମାନରେ ଥିବା ହସଖୁସି ମୁହୂର୍ତ୍ତକୁ କାଟିବା ଭୁଲିଯାଏ। ସ୍ୱାର୍ଥ ଯେଉଁଠି ଶେଷ, ବଦନାମ ସେଇଠୁ ଆରମ୍ଭ। କେବେ ବି ପର କଥା ଶୁଣିକି ନିଜର ଲୋକଙ୍କୁ ଏତେ ଅବିଶ୍ୱାସ କରିବା ଜମାରୁ ଭଲ ନୁହେଁ, କାରଣ ସମ୍ପର୍କଟା ନିଜର, ପରର ନୁହେଁ। କ୍ଷମା ତାକୁ କର ଯିଏ 1000 ଭୁଲ କରେ, କିନ୍ତୁ ତାକୁ କେବେ କ୍ଷମା କରେ ନାହିଁ ଯିଏ ଜାଣିଶୁଣି ବେଇମାନ କରେ। ଯାହାର ବିଚାର ଅଦାଲତ କରିପାରେ ନାହିଁ, ତାର ବିଚାର ସମୟ କରିଦିଏ, ଆଉ ସମୟ ଯେତେବେଳେ ବିଚାର କରେ ନା, ସେତେବେଳେ ସାକ୍ଷୀ କି ପ୍ରମାଣର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼େ ନାହିଁ। ମୋ ଆଖିରେ ଆଖି ଲୁହ ଭରି ରହିଛି, ତଥାପି ମୁଁ ହସୁଛି। ମୋ ବାଟ ସାରା କଣ୍ଟା ବିଛା ହେଇଛି, ତଥାପି ମୁଁ ଚାଲୁଛି, କାରଣ ମୁଁ ଜାଣିଛି ଏ ଦୁନିଆ ତାକୁ ଭଲ ପାଏ ଯିଏ ମିଛ ଅଭିନୟ କରି ଜାଣିଛି। ଇଏ ହେଉଛି ଗୋଟେ ସ୍ୱାର୍ଥପର ଦୁନିଆ। ଏଠି ଲୋକେ ହୃଦୟକୁ ନୁହେଁ, ନିଜ ନିଜ ଆବଶ୍ୟକତାକୁ ଭଲ ପାଆନ୍ତି।